पीटीआई थी वई تھی जेक अहिड़नि माण्हुनि जे हथ में जन माण्हुनि जो माज़ी एॾो अजीबु आहे जो मां उन लाइ छा चवां कहिड़ियूं ॻाल्हियूं कयां सॼी दुनिया खे ख़बर आहे इमरान ख़ान चङनि माण्हुनि जे हवाले पां इहा क्यादत करे हा सिंध जी त पोइ तव्हांखे मलीर में चारि हज़ार वोट मिलनि ऐं तंहिंखां पोइ सांगढ़ में छह हज़ार पीपल्स पार्टी चोएतालीह हज़ार हिते चारि हज़ार ॿावीह हज़ार थरपारकर में नवे हज़ार पीपल्स पार्टी हज़ार पी हीअ कारकर्दगी आहे उन माण्हुनि जी जेके हिते वेठा आहिनि झंडा आहियूं खाइनि पीअण अयाशी पिया था कनि ऐं ॿियो हिकिड़ो आहे को शहबाज़ गिल साहबु आहे को ख़ासि हाणे वरी आयो आहे नओं माण्हू हिकिड़ो इहे साहे फोन्स हूंदा आहिनि जेके माण्हू जॾहिं इक़्तदार में ईंदो आहे ऐं जॾहिं इक़्तदार ख़तमु थींदो आहे पो त पोइ हिते ॾिसो त को माण्हू न हूंदो आहे उनखे इहा बि ख़बर कोन्हे त मुंहिंजे मथां को बि करप्शन जो केस कोन्हे नेब में जेको केस आहे उहो डॉक्टर पिशारत जी अपॉइंटमेंट जो आहे जेका प्राइम मिनिस्टर बोर्ड जी रिकमेंडेशन ते कई आहे हाई कोर्ट में मुंहिंजी पिटीशन लॻियल आहे हिनखे इहा ख़बर कान्हे हिन मूंखे कल्ह नेब्ज़दा चयो आहे मां हिनखे नोटिस थो ॾियां सुभाणे लीगल त तो इहो सब जुडियस जो मैटर हुई त कंटैंप थी सघे थो हुन ते ऐं हुनखे इहा बि ख़बर कोन्हे ना बालिग रखिया आहिनि सभु इमरान ख़ान पाण सां काॾे वञूं सियासत जी जेके ख़बर न आहे शहरी बाबूअनि खे किथां जेके किथां जा अची घुराए रखिया तईं पोइ मां छा थो करे सघां हाली त असां इनिशियली सिंध में चोॾहं पंद्रहं मैंबर आहियूं उहे इलेक्ट इलेक्टेबल जंहिंजो पंहिंजो हिकिड़ो स्टेटस आहे ऐं जंहिंजो पंहिंजो रिपुटेशन आहे उहे आहियूं अञा वधंदो थो वञे ग्रुप सुभाणे न परींह असांजी मीटिंग आहे उन मीटिंग में असां लाइ अमल पंहिंजो ठाहींदासीं वरी बि मां इमरान ख़ान खे इहो थो चवां त तूं पाण पंहिंजी शयुनि खे ॾिसु तव्हांखे बि माना हर जाने जो नोटिस ॾिनो आहे तव्हां छा चवंदव सियासत में नोटिस ईंदा आहिनि मां हक़ जी ॻाल्हि कई आहे सचे जी ॻाल्हि कई आहे हिकु हिकु शइ वाज़े करे ॿुधाई अथई असां हुते ॾींदासीं इहे ॿियो बि वटि एडवोकेट आहिनि जेके एफ, एफिडेविट ॾियनि था त हिन असांजे अॻियो एतिरा कयो आहे त मां बंगलो हिन ॾिनो आहे हिनखे ॾिनो आहे हिनखे ॾिनो आहे असां हे जंग कानूनी लड़ंदासीं इनशा हे सम्झंदा त भॼी वेंदासीं छा असां भॼण वारा कोन आहियूं हा त पोइ न थींदो मैदान न छॾींदा में अढाई सालनि में असांखे नमूने सां इग्नोर कयो भित सां लगायो अथऊं टे माण्हू हुते गवर्नर हाउस में जेके फ़ैसिला था कनि टिकेटुनि जा फ़ैसिला बि उहे था कनि ॿिया बि जेके फ़ैसिला आहिनि मूंखे इहो ॿुधायो बोर्ड को कॉन्स्टिट्यूट थियो राति जो बि ॿारहें मुंहिंजे फ़ैसिलो करे छॾियऊं त हिनखे बि ॾियणी आहे हुनखे सियासत आहे या डिक्टेटरशिप आहे डिक्टेटरशिप में इमरान ख़ान साथी हे इमरान ख़ान जा वेलविशर न आहिनि हे इमरान ख़ान सां दुश्मनी था कनि